सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कल चांद के होल दीदार, रोजा आज से 31 बच्छर बाद पवित्र रमजान के महीना फरवरी महीना में शुरू होल है। आज एआई समिट में अपन बात रखतन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। भारत मंडपम में सजल है नवाचार और तकनीक के नया संसार। बिहार में खाली हो रहा है राज्यसभा के 5 गो सीट, 4 गो एनडीए के खाता में त एगो अन्य के खाता में जाए। उपेंद्र कुशवाहा जब बिना जितले अपन बेटा के मंत्री बना लेलन, ई बेर अपन पुतोह पर लगा सकत दाव। 13वां प्रयास नाट्य मेला मखदुमपुर स्थित गांधी मैदान में शुरू हो गए। ई मेला 3 दिन चलल। मेला के उद्घाटन बिहार विधानसभा के अध्यक्ष डॉक्टर प्रेम कुमार कैलका। मध्य प्रदेश के कुन्नू राष्ट्रीय उद्यान में चीता 3 गो शावक के दिलक जलम। पुलिस मुख्यालय दावा कैलक कि बिहार नक्सल मुक्त हो गलक। शेयर बाजार तीसरा दिन 1107 अंक चढ़ल। सारण के सुतही बाजार में एटीएम के कट्टर से काट के चोर उड़ा ले गलन 24.65 लाख रुपया। मधुबनी के उग्रनाथ मंदिर से चांदी के 4 किलो जेवरात चोर उड़ा ले गलन। पूर्व मुख्यमंत्री जीतनराम मांझी फिर से कहलन कि शराबबंदी के कैल जाए समीक्षा। पटना के मोजक्का टोलाभीर नहर में गिरल एगो कार। औरंगाबाद के सरवाई गांव के पति पत्नी के हो गए मौत। मोदी कहलन कि भारत यूरोप संबंध के स्वर्णिम युग के शुरुआत शुरू हो चुकल है। रूस यूक्रेन के बीच बातचीत बेनतीजा खत्म हो गए। अंटार्कटिका के ठंडा पानी के समुन्द्र में पहिल बेर देखल गेल शार्क। बलूचिस्तान में 4 गो संदिग्ध आतंकी के मार गिरावल गेल। गया जी बागेश्वरी गुमटी पर 90 करोड़ के लागत से बनावल जाए ROB। Phalgu नदी से बेलागंज भीर बालू लादैत 10 गो ट्रैक्टर जब्त कैल गेल। बालू माफिया पर 18.2 लाख रुपया के फाइन भी लगावल गेल। 12 चट्टी में सैनिक के वाहन गड्ढा में गिरे से दुर्घटनाग्रस्त हो गेल। 4 गो जवान हो गेलन घायल। आओ अब कुछ खेल के समाचार। T20 विश्व कप के सुपर 8 में पाकिस्तान नामीबिया के 102 रन से हरा के जगह बना लेलक। पाकिस्तान के तरफ से फरहान बनौलन 100 रन। भारत नीदरलैंड के 17 रन से हरा के लगता ये 12वां मैच जीतल। बाकी अभिषेक शर्मा तीसर बेर 0 पर आउट हो गलन। भारतीय गेंदबाज भी कुछ कमाल न कर सकलन है। रणजी के पहिल बेर फाइनल में जगह जम्मू कश्मीर बंगाल के हरा के बना लक। ऑस्ट्रेलियाई महिला टीम के साथ भारतीय महिला टीम आज खेलत दूसर का T20 match. Bharat अभी 1-0 से आगे। चल चलिए एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।